राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आपने बात हुणाऊं तो महादेव जी री न पार्वता री, तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर बू सेठ जी रेवे। तो सेठ जी बू कई नीम रा, तो बे सेठ जी मिंदर छुड़ावे तो शंकर भगवान नाम रो, दान पुण्य करे तो शंकर भगवान नाम री नाम लेवे न बू बे आए हावण ना होमार करे। अड़ने काई करे के शंकर भगवान पल लगाए बैठा। शंकर भगवान पल लगाए बैठा न पार्वता जी आया। तो कियो, ओ शंकर भगवान, कियो काई को पार्वता जी, के आप पल लगाए बैठा, हावण लागो, तो आपरा भगत है नी, इतनी सेवा पूजा करे, तो थे दृष्टि देवो ही कोनी भगता माथे। तो कियो ए पार्वता जी, मारे सेठ जी है इत्ता देख्या वे, तो बे मारे नाव माथे चले। है के घर में अन्न धन लाग लिछमी घणी है, पण बाने सेठ जी ने इत्तो ध्यान नी है के मानखो काई रूप में आवे, मानखा री सेवा कीकर वे। तो इत्ती बान सेठ जी ने ठा है को। बे घणो दान पुण्य करे, एन पछे बे काई करे है, होनो बांटे। वो मारे नाव रो मिंदरा में चढ़ावे के। पण बाने ध्यान कोनी इत्ती मानखा देह री। कोई बापड़ो मंगतो भिखारी आजा द्वार माथे, तो सेठ जी डांट फटकार काढ़ दे, जको मैं तो देखूं के पल लगोड़ो न बैठो हूँ। तो कियो आप सेठ जी ने देखो जना हावण होमार आयोड़ो। जितो कितो मानखो हेंग आपने धावे मनावे। तो के माया महादेव री है, मैं तो लीला फेरूं तो कड़ नी फेर सकूं। मैं तो हेंग भगता माथे दृष्टि देऊं। पण एकर महादेव जी केवे के ए पार्वता जी, मैं मरतु लोक में जाऊं। है के मरतु लोक में जाऊं और सेठ जी ने मैं सबक सिखान आऊं के। हाँ। सेठ जी ने केऊं के ओ मानखा देह कीकर है और थाने कई परीक्षा पड़ेगे। भगवान कई रूप में आवे, हाँ। कई रूप में नी आवे, मानखा देह ठा पड़े के नी पड़े के। अच्छा। मैं जान परीक्षा लेऊं के। तो पार्वता जी कियो जाओ जना। हाँ। तो कियो पार्वता जी चिंता करजो मती। हाँ। मैं तो लीला कटी फेर सकूं। मारा भगता माथे हेंगा मा दृष्टि देऊं। हाँ। पण एक महीनो मैं सेठां रे घरे रेऊं। तो सेठ जी बू महीनो ताई हावण ना होमार चार तो पांच तो करे, पण एक टेम नी तो बाल डाढी करावे। हाँ। एन इत्ता नाव मा चले बू शंकर भगवान रे नाव मा तो देखते ही। जितो कितो मानखो आगे घणो ही राख्योड़ो। तब बे शंकर भगवान आपरो पाछो मानखा देह रूप बणायो। हाँ, बणायो। पार्वता जी कियो एड़ा रूप में जावो? के नी मैं मंगतो भिखारी बण जाऊं। है के मंगनाळो बण जाऊं के। हाँ। तो बू बे शंकर भगवान आपरा मानखा देह रो रूप बणायो। बणायो है। फाटोड़ा चप्पल। हाँ। एन गरीबी कपड़ा फेरने। फेरने। एन फाटोड़ो बेंग घालड़ो। हाँ। एन सीधा जा सेठ जी री हवेली खटखटाई। हाँ। हवेली खटखटाई बू न सेठ जी रे आगे रेवे मुनीम जो बारे आया। आया। कियो आप कुण हो? हाँ। के भाई मैं हूँ गरीब घरो लड़को। लड़को हूँ। मारे अठे रेवणो है के। हाँ। है के मारे अठे रेवणो है। हाँ। जण कियो अठे रेवणो जण भाई मैं पूछणो हूँ सेठां ने। सेठां ने। तो जाओ सेठ जी ने पूछो। हाँ। सेठ जी बारे आया ने कियो कीकर आयो भाई? हाँ। के इतो मानखो आपरे आगे रेवे, दुकाना कारखाना चले, हाँ। मैं अठे रेवणी। तो के रेवणी चावे, मैं पगार तो कम देऊं। ओहो, वाह। तू काम काई कर सके? हाँ। के थे केवो नी तो मैं काम कर ले। तो कियो थारे मारे रसोड़ो बणे नी, हाँ। रसोई में, हाँ। किचन बोले रसोई केवे। हाँ। उण मांयने झूठा बर्तन मांजणा आपने। वाह। कुण केवे बे सेठ जी। हाँ। पण सेठ जी पारख्या कोनी के शंकर भगवान है। हाँ। कियो आपरो नाम काई? के भाई मारो नाम है शंकरियो। कुण केवे? शंकर भगवान केवे। तो पुराणी टेम री बात है। जण कियो म्हारो नाम शंकरियो। तो जण यूं करूं, म्हारे जितो भोजन बणे, एन सब मुनि जीम ले। एन वो ऐंठो चूंठो वे तो थने जीमणो पड़ेला। ए थने मांजणो पड़ेला, जित्ता बर्तन देऊं नी, बित्ता ही थने मांजणा। एन जे कोई बर्तन गिलास फूट गई नी, तो थारा तिणका काट लूंला। कुण के? सेठ जी के। तो कियो भाई कीं कोनी, मने मंजूर है। एन म्हारे तो रोटी हूं मतबल। थे देवो जको ई मैं तिणका ले। हमें बू यूं कारण बहुत अब शंकर भगवान मानखा रूप बणेड़ा एन धंधो करे। नित रो ठाव मांजे करे। शंकर भगवान मन में होचियो के आने परीक्षा ही नी पड़े। सेठ जी ने कीं ज्ञान ही कोनी के भाई मानखा देह कुण हुवे, न भगवान रे रूप में मानखो कुण हुवे। तो बू भगवान रूप में हुवे मानखो। हमेशा ज्ञान राखणो, आपां सेवा पूजा करां, सेवा एवा के भाई घरे आयोड़ो, आपां रे तो भगवान बरोबर मानखो आयो, तो बीने रोटी जिमावां, भोजन करावां, तो बीने आव आदर लेवां नी, तो भगवान राजी हुवे। हमें बू काई करे, हमें अड़ने बीने शंकर भगवान रे हाथूं एक गिलास फूट गई। काच री गिलास फूटी, ठा पड़ी बीने नौकर ने। नौकर जान कियो के आप एड़ो राख्यो धोवण वास्ते ठाव बर्तन शंकरिया ने, थारी गिलास फोड़। सेठ जी आया बू खाता खाता, सेठ जी तो आवता ही मुंडा रे माथे एक थप्पड़ है। थप्पड़ मारी तो ही रीस नी करी। कुण? शंकर भगवान। बे तो ही निमळा। इत्ता डाटिया फटकारिया तो बे हुणे ऊबा ऊबा। के म्हारी गिलास फोड़ दी, तने शर्म नी आई? ए थारा तिणका काट। तो के सेठ जी काट लीजो, कीं कोनी। तो हमें वाने वो बचियो कुचियो हुवे जको रोटी जिमावे वाने। एन वे शंकर भगवान रोजीना ठाव बर्तन धोवे डेली। अड़ने काई करियो के एक पाड़े बूढ़ो वगती रेवे बो ही घर रो धंधो करे काज वे। तो बारे बू बारी लड़की बीमार पड़े। तो सेठ जी रे आगे मुनीम रेवे। तो आन कियो, सेठ जी, सेठ जी, आज 5 रुपया देवो, म्हारी बेटी बीमार पड़ गई। सेठ जी कियो, मैं तो म्हारे सेवा पूजा करूं शंकर भगवान री, म्हारे है आज इकावणो, हाँ जातो रखे, म्हारे कने कोई पयो न कोई टक्को। तो बू मुंडो उतारन घर गी परो। घरे जावे न बू रस्ता रे मायने एक गरीब घर। शंकर भगवान बणेड़ा जो शंकर नाम रो, एन बो हाथे किसान जावे। रस्ता रे मायने बे काई करे, आपरी लुगाई, आप टाबरिया, बे भोजन करे। बे सुबह लेन आवे तो शाम रा भोजन कर ले, शाम रा लावे तो सुबह कर ले। बे बेड़ी कमाई वे बू बिन भगती रे। आतनवार करे न भूखो हाव गरीब घर। तो पांच चार रोटी बणेड़ी, दाल बणेड़ी, एक एक फलको बा घरवाली लुगाई टाबरां ने पुरसियो, एक धणी ने, दो तीन फलका छबली में पड़िया न के वो शंकर भगवान रस्ता मांय जाता राम राम करिया। किनू बिनू गरीब घर आला रोटी जीमता ने राम राम करिया ने कियो, राम राम क्यों करो, आओ बैठो, पाणी पियो, चा पियो, रोटी जीमो। तो कियो रोटी, इतनी रोटी थे कीकर धापो ने मैं कीकर धापां? तो के मैं तो आज आज भूखा ही रह जावां। मानखो कठे पड़ियो? वो कुण के गरीब घर आलो। शंकर भगवान कियो रे मानखा री परीक्षा इने है भगवान री। बे मन में होचियो। तो कियो के नी, नी थे रोटी जीम लो, मैं तो राम राम करन बेतो जाऊं। के नी, नी आप आओ अठे। के इतो घर न कीकर मावो, कीकर बैठां? तो के मानखो उनाळो कोई पास थोड़ी बसे। मैं मावां जी थे मावो। तो आप आगा एन बू बा हेजड़ी बा दरी बिछाई। एन बिने शंकर ने रोटी जिमाई। तो एक रोटी लेन कियो वाह, इतनी घणी। वो तो परीक्षा ले बू भगतां री। वो ही आचो भगत। हमें बू बा रोटी जीम जिमान धके जावे, बिन हाथे हाथे बूढ़ा किसान रे हाथे लड़की बीमार पड़ी तो बाई। बा लड़की बीमार पड़ी बू, न हमें पयो टको लगावे कठूं। तो बिन बात बिन ठा पड़ी, कियो आप ही जावो, कियो भोगी किसान। कियो जावां के इण लड़की बीमार पड़ी आणी, ताव में ऊबे है और सेठ जी पइया दिया को नटगा। तो वो गरीब आलो वो फट देने मांई गियो के भाई म्हारे कने 5 रुपया बटेड़ा है, म्हां उबारां थोड़ा थोड़ा। कोई मानखो बीमार पड़े न तो मानखा रे अड़त नी आवे, कांई काम रा। तो आं कने एक दिन पाछा दे दी। एक तो मानखो मरे है। अन आपां पइया हेठा हेठा घालां जण बे कांई काम रा। ने जान बचे जकी बत्ती। वो लड़को लान वो बे पइया पकड़ाई देवे किसान ने। शंकर भगवान राजी हुया मन में। वास्तव रे मांयने भगत वे तो एड़ो। मानखा ने बचावणी कठे पड़ियो न मानखा ने बचावणो आ दिया कित्ती है पेटे। सेठ जी कने इतो अरबो खरबो पइयो, खाली म्हारे नांव लगावणो थोड़ी वे। मानखा देह री देणो चाहिए, मुनि मानी देणो चाहिए, आडो आणो चाहिए। मंगतो भिखेरी आवे तो बाने डांट फटकार काढ़ देवे। ए सेठ जी, इतो परीक्षा नी। हमें वो ले जान बीने टाबरिया ने हावळ कराई बीन बाई ने। वो किसान, बा एकदम हावळ है। बा ताव तप उतरियो न बू बाण पगां पड़ी। शंकर नाम रा पगां पड़ी न कियो, आप म्हारे पिताजी हाथे हो, जण म्हारी जान बचे। तो बू किसान घरे ले जान, आपरे घरे रोटी जिमाई, आव आदर करी। अन बीने शंकर भगवान रो इतो हेज राखे तो बोई। तो बीने ठा कोनी के भाई शंकर भगवान है। हमें बू बाणी कांई करे, खातादारी करे, ने बो सुबह तो जावे सेठ जी रे घरे काम धंधो करे, आथणा किसान रे घर जाता शंकर भगवान। यूं करता करता एक महीनो बीतियो। तो शंकर भगवान मन में होच्यो रे, हाल म्हारा भगत ने परीक्षा नी पड़ी है के अस्ती ठा पड़ी को। एक महीनो हूँ लागो, हाँ, महीना में 2-3 दिन कम पड़े। तो वो शंकर भगवान रे मिंदर में जावे नी, जण बे सेठ जी रोजीना हाथ जोड़े। ए शंकर भगवान, आप म्हारे घरे पधारो, आप म्हारे घरे। रोजीना मैं अठे मिंदर में आऊं ही जू, आपरा दर्शन मूर्ति रा करूं। अन मैं कित्ता साल हुया मने आपरा 51 वास करता ने, अन सावण एक महीनो ताई रोजीना करूं। एक टाइम रोटी जीमूं तो आप ही घरे ही नी पधारो। तो शंकर भगवान यूं नी होचे के आपरे घरे ही फिरे। एक महीनो हुयो। तो वो शंकर भगवान आपरे सेवा करे। इत्तो मानखो रे धके, जका टेम माथे रोटी जिमावे, बर्तन मांजे, सेठ जी केवे ज्यूं धंधो करे। अन बू बे यूं हेज प्रेम राखे, जे थोड़ो की हाथ उजाड़ेगो नी, तो घरवाली पत्नी लड़े, सेठ जी लड़े। तो शंकर भगवान इता निमळा तो बेईज ऊंचो मन करन पाछो हारी नाई नी दे। अपना रे मांई हुता हाथ जोड़ सेठ जी, कियो शंकर भगवान आपरी सेवा कर करन बूढ़ो होण लागो, नी तो दर्शन देवो, नी घरे आओ। तो वो सेठ जी नींद में हुता, नींद में हुता तो हपनो आयो। हपनो केड़ो आयो? शंकर भगवान रो। वो हपनो शंकर भगवान रो आयो। तो बे सेठ जी मन में होचे रे शंकर भगवान हपना में आया है खाचणी। बे दर्शन दिया। कियो ए भगत, थने हाल ध्यान ही कोनी म्हारी। है के आज थने परीक्षा पड़ी को। सेठ जी हाथ जोड़िया। ओ शंकर भगवान, मने ठा पड़ी को। थारे महीनो हुयो घर में घूमूं के? महीनो हुयो थारे घर रो धंधो करूं फिरूं, मैं, थने ध्यान ही कोनी। सेठ जी बू यूं चकना बकना हैगा। कियो रे भला भगवान, आ काई बात है? महादेव डोकरो के थारे घर में घूमूं, मने तो दिसे ही कोनी। तो इत्ती कड़ी के शंकर भगवान तो पाछा लोप। दिन उगो, अन सेठ जी मोळा मोळा फिरे। सेठाणी पूछ्यो, ओ सेठां, घर में अन्न धन लाख लिछमी, अन इत्ता होरा न आ मुंडो, मुंडो क्यों उतरियोड़ो? के मुंडो काई उतरियोड़ो, शंकर भगवान रो हपनो आयो। तो वो हगे ही शंकर बणेड़ा नी, हाँ। बे हुणे। हुणे है। बे के देख हाल सेठ जी ने परीक्षा नी पड़ी। नी पड़ी। पण दर्शन किने देऊं? हाँ। एक किसान ने। किसान ने। कुण केवे? बे शंकर भगवान बणेड़ा का। हाँ। महादेव डोकरो। हाँ। सेठ जी मोळा मोळा फिरे न बू हगे ही बो किसान बूढ़ो आवे। आवे है। मुनीम। हाँ। बो जूठा बर्तन वे जी में जूठे पर लावे न विने शंकर ने झिलावे। झिलावे। तो वो शंकर भगवान लीला फेरी। फेरी। हेन रूप वो ठाव मांजता मांजता एकदम दर्शन दिया विने बूढ़े किसान ने। दिया है। क्यो सच्चो भगत ओ ही है, सेठ जी है। पण इनने परीक्षा है, सेठां ने परीक्षा कोनी। कोनी। एकदम दर्शन दिया न के बू हाथ जोड़ एन पगां पड़ियो। पड़िया है। किसान बूढ़िया। हाँ। हे शंकर भगवान, वास्ता रे मायने मन दर्शन दे दिया। बात काई है, लीला काई है? हाँ। ए सेठां रसोई रे मायने। मायने। यूं पगां पड़ेड़ा बू जिते सेठ जी गळो काढे। काढे है। वो किसान लेटोड़ो जमी माथे। हाँ। नाक लिंगटिया करे। हाँ। शंकर भगवान तो आप मानखा रूप में पाछा बण गया है। बान दर्शन दिया कोनी। हाँ। किसान ने जान कियो सेठ जी, हाँ। भाई काई करे तू के? हाँ। मार रसोई में नाक लिंगटिया क्यों करे? काई जादू टोणको करे? हाँ। टूणा टोटका करे तू कोई? हाँ। किसान बोलियो के भाई, मैं तो कोई जादू करूँ न कोई टूणा करूँ न कोई टोटका करूँ। करूँ। मने तो शंकर भगवान दर्शन दिया। दिया है, जण मैं तो नाक लिंगटिया करूँ। हाँ। तो के मैं इतनी भक्ति करूँ, हाँ। दान करूँ, पुण्य करूँ, हाँ। शंकर भगवान रा मिंदर छुणाऊँ, मने दर्शन दिए ही कोनी। दिए ही कोनी। थने दर्शन किकर दिया? एन बू बो किसान नाक लिंगटिया करन हाथ जोड़िया। अच्छा। हे शंकर भगवान, के तो सेठ जी ने दर्शन दे दो। दे दो। एन के जो को मैं अठ रसोई में माथो फोड़न मरूं। मरूं, वाह। सेठ जी मने जिंदो जावण दे को नहीं। मार माथे धाव धर दे। हाँ। के भाई तू तो टूणा टोटका करे है। शंकर भगवान हेंद रूप बू दर्शन दिया। दिया है। सेठ जी तो बू चकना बकना है। वाह शंकर भगवान, वाह देवां रा देव, महादेव डोकरा। हाँ। वास्ता रे मायने मने तो दर्शन दे दिया। तो क्यो भगत थने परीक्षा कोनी है? कोनी है। एक महीनो यो आपरे घरे आयोड़ो हूँ। हाँ, हाँ। थारे घरे रेऊं, थाने की ध्यान ही कोनी। कोनी। एने पगां पड़िया ने बू धोबो धोबो आऊं पड़े। पड़े। सेठ जी रे। हाँ। अड़ने बा सेठाणी आयगी। आयगी। तो शंकर भगवान रसोई रे मांई हेंद रूप ऊबा। ऊबा है। सेठाणी सेठ जी दोनों ही पगां पड़े। पड़े है। ओहो, मामे तो गलती धाप ली। मैं तो आप पर थप्पड़ धर दी। धर दी। एन मैं क्यों गिलास फोड़ दी? हाँ। तो क्यो सेठ जी थे थप्पड़ धरी न तो मैं रीस नी करी। नी करी। ए मारा सच्चा भगत वे नी तो मैं निर्बल रहूं। रहूं। कुण के? शंकर भगवान। हाँ। पण आप नित रोज मन बुलावो। बुलावो। मारे घरे आवो, घरे आवो, आ इतना साल लिया। हाँ। पण आपने मानखा री परीक्षा कोनी। कोनी। मैं मारे मरतु लोक रे में यूं आयो, मैं क्यो दखण सेठ जी री परीक्षा लेऊं। लेने आयो हूँ। सेठ जी केड़ा स्वभाव रा है? हाँ। मन पारखे के नी पारखे? हाँ। पण थे तो ओळखो ही कोनी। कोनी। थाने की ध्यान ही नी पड़े। हाँ, हाँ। एक महीनो यो आपरे घरे रेऊं। अरे बाबजी, आप जूठा बर्तन धोया। एन थे तो मारे घर में हाची करी गए। आप शंकर भगवान ने एड़ी लीला फेरी। तो क्यो मगतो भिखारी आवे नी, तो हाथ उतर देणो, मुंडो नी देणो। थे घणो ही दान करो, पुण्य करो, हगळो मारे नाम माथे करो, मिंदर छुणावो, थे भली मोकळे छुणावो, पण थे तो दान पुण्य भगतां ने रोटी जिमावो ही कोनी। दवार माथे आवे जका रोटी जिमावणो, आव आदर लेणो, एन कोई रूप रे मायने भगवान आ सके। तो आपरी मैं परीक्षा लेवण वास्ते। तो कियो के सच्चो भगत तो हम थे हो, पण ओ किसान, आप ऐंठो जूठो मन जिमावता, पण ए आपरे घरे ले जा, तुरंत रोटी बणान मने अतनवार करता तो जिमावता। एक इत्तो भगत है, देख्यो वे नी, आव आदर लेवणी, मानखा री परीक्षा करण आळो, गरीब लड़को है के। तो बिने दो तो टाबरिया है, दो आप धणी लुगाई। बे चार पांच रोटी बणायोड़ी नी, तो ही रस्ता रे मांय में नीरियो, राम राम करिया। पण मानखा री परीक्षा बिने है। बे कांई कियो, आवो हेठा बैठो। भोजन करो। तो मैं मारे मुंडो कांई कियो कि आपरे छोटी झूंपड़ी, मने कठे बठाणो। तो कियो आ उनाळो मूंगो घणो मानखो है, मैं पावणा कठे आओ जीमो, रोटी जीमो। म्हां आज आज भूखा रह जावां, पण थाने भोजन। कुण केवे? शंकर भगवान हमजावे सेठ जी ने। तो बे मने भोजन करायो। तो मैं खाई रोटी तो एक ही जीमी, पण आ वादर बे। पछे ओ किसान आपरे कन रिप्या लेवण आया। रोजीना मुनीम रेवे आगे। जब दुख में पइया नी देवो जण थे कांई काम रा। थे मानखा माथे दृष्टि देवो ही कोनी। तो भगवान बरोबर वे मानखो। जो थे आने 5 रुपया नी दे सकिया। जे इणी किन्या मर जाती तो। पण बो किसान हगे लई 5 रुपया। मने रोटी जिमाई जो कोई 5 रुपया दिया, तो बीं किन्या री जान बच गई। सेठ जी ने हगळो ज्ञान आ। सेठ जी कियो रे वास्तव में बात सही केवे शंकर भगवान। तो शंकर भगवान, हमें आप लीला फेरियो तो हमें आप मारे घरे। तो कियो थारे घर मैं नी रहूं। मैं तो महीनो तांई आपरे घरे पूरी परीक्षा ले ली, चारूं मेर में फिरगो, पण मारो ओ कहणो है, कोई आजा द्वार माथे तो हाथ उतर देणो, मुंडो कदी उतर नी देणो। मग तो भिखारी आजा नी, तो भगवान कोई टेम आ सका मां। मानखा री परीक्षा लेवणे। आप इतना साल या रोजीना हाथ जोड़ो मिंदर में आवो, डेली केवो मारे घरे आवो, मारे घरे आवो। थाणे घरे आएगा तो कई जूठा बर्तन मांजिया, पण की कोनी बछो मांजिया। बुनी मने रीस कोनी, पण कोई मानखो आवे नी जिनी आव आदर। तो शंकर भगवान बू इतनी कड़ी के, बे तो अलोप है। अलोप है बू रस्ता मांई बे नीरता शंकर भगवान। बिने बढ़िया बो पतरा री ही नी झूंपड़ी, बो ठोकी ठोकरी शंकर भगवान बेता जको मेल माळिया होना रा ही। तो पुराणे टेम बू शंकर भगवान धके जावे ने बू बिन बूढ़िया किसान रे, उनी झूंपड़ी ठोकी टीलो पगरो, उनी मेल माळिया बणे। हमें बू उजागर करिया शंकर भगवान ने। कुण? सेठ जी, वो किसान, वो गरीब किसान। तीनों ही। कियो रे एक महीनो तांई तो सावण ना व्रत करनो, एक टेम जीमणो और बाल दाढ़ी नी करावणी। कोई मंगतो भिखारी आजा नी तो हाथ उतर देणो, मुंडो उतर देणो को। शंकर भगवान, भगवान विष्णु भगवान, राम जी कोई टेम आपरी परीक्षा लेवण वास्ते आ सके। 12 महीना में एकर आवे बू। हावण भादवा रे मायने भगवान ही आवे और शंकर भगवान ही फेरी लगावण वास्ते आवे। पण हाथ उतर देणो, मुंडो देणो नहीं। तो अब बे शंकर भगवान रा हेंग इकावणा करे, शंकर भगवान री जय जयकार करे, मिंदरा में जावे, हेंग लोग जल चढ़ावे, बेल पत्र चढ़ावे, काचो दूध चढ़ावे, है ना, शंकर भगवान पसण हुयो जो सबां ने होरा कर। पूरो शहर बू हेंग शंकर भगवान ने धावे। तो हेंगां रे आगो दियो पाछो। केवत में कहनी के माया है महादेव री। तो ए शंकर भगवान सब सरोता ने अन्न देजो, धन देजो, लाख देजो, लिछमी देजो, पोता रो परिवार देजो, बेटा रो परिवार देजो, अन धन रा भंडार भरजो। तो अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा। जय शिव शंकर भगवान की जय हो।